पाणी नी पावणो, पाणी नी पावणो। है के मरतोड़ा आदमी री नसां टूटे के, विन तो आपां पाणी पाय दां नी, जण पछे विना री नसां नी टूटे पूरी। हैं? जी आएंगे भेळा वे जूं, मेरा जी वो अम्मा जी, यूं कीकर गया थे? अरे मैं जीवती हूँ। ओ तो चुप रहो अम्मा जी, तोने कोई ठा पड़े जको है, तोने ठा पड़े, मूं आधी डॉक्टर तो जीवता कोनी। चिंटू के बीनणी ने गया ने इतनी देर हुई है, काकी सा ने बुलावा ने भेजी, हाल तक कोनी आई पाछी। अम्मा जी, ओ अम्मा जी। कीं तो बोलो अम्मा जी। ओ चिंटू री मम्मी। हाँ, अरे काकी सा। बैठो, बैठो। ओहो हो, ओ वयो काई वेगो अम्मा जी रे, हैं? ओ मने तो ज्यूं ठा पड़ियो, मूं तो भागे न आई हाथों हाथ। चिंट्या री बू कियो के अम्मा जी तो उठे ही नी रिया है। काकी सा, देखो न अम्मा जी ने, हैं? काई ठा काई हुयो है, आंख ही कोनी खोले। हैं? ओ काई वियो, डोकरी हावळ तो है के? ओ भाई, ओ मने तो ठा पड़ियो नी, ज्यूं ही मूं तो भागे न आई। मूं कियो सीधी 11-12 रे मांय जीमण ने जाऊं, तो चिंटू री मम्मी के सीधो जीमण ने ही जायां। हैं? है, जब पहले आवणो चाहिए के, मूं तो पहली आई भाई, ओ भागे न काई वियो। रोटी खार सोया जको इसा सुता है, पाछा हिलायोड़ा हिलावां जको हिले ही कोनी है, ना उठे, ना कीं बोले, काई हुयो है? ओ नींद आयोड़ी है के? इसी काई गहरी नींद आवे बाळा है, कोई कीं बोले तो ठा ही पड़े, नींद आवे तो कह तो देवे के सुती हूँ, ए तो कीं कोनी बोले। मने देखा दो, मूं देखूं है। ओ अम्मा जी, ओ अम्मा जी। अम्मा जी, काकी सा आया है। ओ अम्मा जी, ओ अम्मा जी, देखो, मूं काकी सा आई हूँ। ए तो कीं बोले ही नी रिया है। हे राम, काई हुयो अम्मा जी के? ओ अम्मा जी हो के जाता रिया? ओ है, है, अजे तो है अम्मा जी, ढोंसी आई के पछे, अबार तो है, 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 तो चिंता मती करो, हमार तो है। हाँ, है, अजे तो है, इयां कियां जावे, अम्मा जी सही है। पर ये बोले क्यों कोनी है, के हुयो काई है, भगवान, अम्मा जी। ओ चिंटू री मम्मी, मने तो लागे री है के अम्मा जी री सांसां टूटे री है। हैं? हाँ, जदी सांसां टूटिया करे नी, जड़े मिनख बोलिया नी करे। नहीं, नहीं, काकी सा, इयां कियां हो सके? अबार तो रोटी खाई है, चोखा भला रोटी खाई है, स्नान करियो है, इयां कियां सांसां टूटे? ओ चिंटू री मम्मी, जदे यमराज जी रा दूत लेवा ने आवे नी, जणे वे यूं नी देखे के मिनख नहायो के नी नहायो, रोटी खादी के नी खादी, वे तो बस वे यूं ही लेन जावे। वो बैठो वे तो बैठा ने लेन जावे, सूतो वे तो सूता ने ही लेन जावे, रोटी खावतो वे तो रोटी खावतोड़ा ने ही परो ले जावे, नहावतो वे तो नहावतोड़ा ने ही परो ले जा। तो यूं को निपटवा ने गियो वे नी तो निपटता ने ही परो लेन जावे। जी, यमराज जी रा दूत किने उडीके, नी उडीके, चिंटू री मम्मी, नी उडीके। काकी सा, यान के कोई बात कोनी, मने तो लागे अम्मा जी बिल्कुल ठीक है। इयां करूं, चिंटू पापा ने बुलाऊं है, जो बे कोई डॉक्टर ने ल्यार दिखा दे। ओ डॉक्टर री बात है जणे तो कोई नी चिंटू री मम्मी, डॉक्टर कने ले जावा री जरूरत नी है, मूं बैठी हूँ के पछे। थे काई डॉक्टर हो जको? हाँ, ओ मूं तो आधी डॉक्टर ही हूँ पछे। मारे आगे तो हेंग डॉक्टरिया पाणी भरे, थोने तो ठा ईज है पछे। ओ कोई है के मूं आधी डॉक्टरी पढ़ियोड़ी हूँ। हे भगवान, सच्ची में? ओ हाची, कोई है के मूं डॉक्टरी री पढ़ाई करती हती। थारो काको सा तो कियो तो मने के पूरी डॉक्टरी पढ़ ले। पछे मूं होच्यो के हमें मूं डॉक्टरी पूरी पढ़ूं, जण भाई मोरे भैंसिया रा पोटा कुण नाखी, हैं? गायां रा दूध कुण काढ़ी, घर रा बर्तन कुण मांजी, जण पछे मूं डॉक्टरी आधी पढ़े न परी छोड़ी। थो चिंता मती करो, मूं तो आधी पड़ती डॉक्टर ही हूँ, है। मूं केवूं नी जकी बात एकदम सही है। मने हेंग ठा पड़े। अम्मा जी री नसां चेक करूं, टूटे री है के नी टूटे री है, हैं? नी टूटे जण तो हावळ ईज है, टूटे जणे तो पछे हावळ कीकर है चिंटू री मम्मी? जण देखो न काई हुयो, देखो दखाणी है। तो मूं देखूं है, तो रुको। ओ अम्मा जी, थोड़ो हाथ दो तो, दो तो थोड़ो अठी है। ओ, कोई है के नाई थी जणे कान रे मायने पाणी पड़रो बड़ियो तो हावळ हुणीजे नी रियो, थोड़ो हावळ हुणा दो मने। सावळ सुणो तो। काई केवे? हो, हो, हो। हुणीज रियो है मने, हुणीज रियो है। काई हुयो काकी सा? अम्मा जी ठीक तो है क? ओ सिंटू री मम्मी, कोई ठीक नी है भाई, ओ कोई ठीक नी है। हैं? अम्मा जी री तो हैंग नसों टूट गई सिंटू री मम्मी, बस एक दो नस बची है, वे टूटे री है, कड़र कड़र बोले री है हाथ रे मायने। हे भगवान, अब मैं काई करूं? ओ करणो कोई है, हमें बेराजी वेणो शुरू कर दो, जको गोंगा ने हेंगो जणा ने ठा पड़े गांव वालों ने, हेंग जणा आवे जो लुगायां भेळा वेता तो टाइम लागी पछे है, पछे पाछी हेंग तैयारी करनी पड़ी ने पाछो लकड़ा रे माई लेने जावणो पड़ी ने, भाई टाइम लागी, बेराजी वेणो शुरू कर दो फटाफट। अम्मा जी कटीने गया? अम्मा जी। अम्मा जी ने तो धांसी आई है काकी सा, अम्मा जी जीवता आई है, काई करो अम्मा जी? ओ जीवता नी है, जीवता नी है, जीवता है तो हमारे बोलता के नी बोलता, बोले नी रिया है, खाली धांसी करे रिया है। वो कोई है कि वो जीव लेन जावे रियो है कि पछे नसा टूटे री है, हमें एक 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 जीव ले जावे रियो है, पर जीव जावणो नी चावे। अम्मा जी मोह माया में फंसियोड़ा चिंटू री मम्मी, इनारो जीव अटकियोड़ो अटे मोह माया रे मायने, जावणो नी चावे। हाँ, अम्मा जी ने तो मोह तो घणो है, मोटोड़ा बक्सा की चाबी अबार तक ही खुद के कन्ने राखे। इन वास्ते धांसी करे करे न के मने अटे हीज रोको, मने अटे हीज रोको, पर रोकणो नी। रोकणो नी चिंटू री मम्मी, रोक्या पछे जीव री गति नी वे। रोकणो नी, यूं करो इन्होंने गंगा जल लाईने दो, गंगा जल पावो जको जीव जल्दी जल्दी जावे ज्यूं। गंगा जल मांगे रियो है जीव, धांसी करे ने बतावे के गला रे माई गंगा जल गांड लो। हमें अम्मा जी नी रिया तो बेराजी वेणो शुरू करो जको हेंग जणा आवे ज्यूं। अम्मा जी कटीने गया? अम्मा जी कटीने गया? अरे मैं जीवती हूँ। अम्मा जी जीवता है। ओहो, सिंटू री मम्मी, थो तो हमजो कोनी, मूं डॉक्टरी री पढ़ाई करियोड़ी, मने हेंग ठा पड़े। अम्मा जी जीवता नी है, ओ तो अनी अम्मा जी अटे रेवण वास्ते केवे, थोने ठा ईज है कि अम्मा जी रो जीव अटक्योड़ो अटे, इन वास्ते। है, इया। हो, चिंटू री मम्मी, इन वास्ते कोई है कि जीव साथे जावणो नी चावे, इन वास्ते वो तरे तरे रा नाटक करे, ओ फगड़ा करे, तरे तरे रा नैनी बणे के मूं अटे ही हूँ, कोनी धांसी करे, कणे के मूं जीवतो हूँ, पर अम्मा जी हमें जीवता नी रिया। चिंटू री मम्मी, मने हेंग ठा है, थो तो बेराजी वो, अम्मा जी कटीने गया? अम्मा जी। बोला रो, बोला रो चिंटू री मम्मी, अम्मा जी की रो अमर आया, बोला रो। देखो थे जीव भी कितना नाटक करे। तो 11-12 री तैयारियां करो, कोई बनावणो न कोई नी बनावणो अम्मा जी रे। सही है, अम्मा जी कटीने गया म्हारा अम्मा जी? अरे मैं जीवती हूँ, पाणी पाओ मने। पाणी मांगे अम्मा जी, पाणी ले रहा हूँ। ओहो चिंटू री मम्मी, ओहो, पाणी नी पावणो। हाँ, क्यों? ओ कोई है के मरतोड़ा आदमी री नसा टूटे के, विन तो आपा पाणी पाय दां नी, जण पछे विना री नसा नी टूटे पूरी। ओ, इया, हो, हाची, तो पाणी नी पावणो, तो बस बेराजी वो, हेंगो ने ठा पटको के अम्मा जी नी रिया। हेंग भेळा वे ज्यूं बेराजी वो, अम्मा जी, यूं कीकर गया थे? अम्मा जी। अरे राम जी रे। अरे क्यों गळो फाड़ो थे दोनों? जीवती बैठी हूँ, दिखे कोनी थाने? ओ तो चुप रो अम्मा जी, तोने कोई ठा पड़े जको है, मने ठा पड़े, मूं हूँ आधी डॉक्टर तो चिंटू री मम्मी, हैं? और नी तो पछे कोई थाने काई ठा पड़े जको, काकी सा सब केवे जको सही है, काकी सा आधा डॉक्टर है, आधी डॉक्टरी पढ़ियोड़ा है। मूं हूँ आधी डॉक्टर तो चिंटू री मम्मी है, अम्मा जी ने कोई ठा पड़े जको, ओ अम्मा जी तो जावे रिया हो, थोरी नसा टूटे री है, चुपचाप करन हुता रो थे चुपचाप। ओ चिंटू री मम्मी तो बेराजी वो करनी, अम्मा जी कटीने गया? हाँ, सही केवे है काकी सा, चुपचाप बैठा रहो अम्मा जी थे। बीनणी, अम्मा जी कटीने गया? राय मिली, राय मिली, ही जिसी आय मिली, दोनों की दोनों एक जैसी। सामने जीवती बैठी हूँ और के जीवती कोनी, मरगी, मरगी, अम्मा जी, अम्मा जी। चिंटू री मम्मी देखो तो यमराज जी रो दूत कोई कोई नाटक करावे रियो है जको, ए भाई, अम्मा जी जावता जावता ही देखो थे। पाणी मांगू पाणी, जको पाणी पाबा को तो जोर आवे, अर बैठी बैठी बोबाड़ा करे, अठे मने हिला देवे मने। अरे छोटी, काकी सा, अम्मा जी। जी, जी। काई हुयो? इतनी जोर जोर ऊं आवाज आ री है बारे रोबा की, सब ठीक तो है? हैं? इतो जोर जोर ऊं कुण रोवे? ओ जीजी बाई, कुण कोई? चिंटू री मम्मी रोवे री है। छोटी तू? हाँ जीजी। क्यों? ओ अम्मा जी गिया परा। अरे मैं जीवती बैठी हूँ, जीवती सामने। काकी सा, क्यान की बातां कर रहे हो? अम्मा जी सामने तो बैठा है जीवता। ओ जीजी बाई, ये तो मोटोनी जावता जावता पाछा आया है, जावता ही जेता। अरे मैं कठे ही कोनी जावे, ना ही कठे ही गयोड़ी। मैं तो नींद के मायने सूती, नींद आवे ही मन्ने तो। मूं खुद सुनी थी, हेंग नसा परी टूटी थी, एक नस बची थी, जको ए पाछा परा आया। देखो डोकरी रो जीव अटक्योड़ो जको अठे है। ए भाई, राम राम राम, इतो मोह नी राखणो अम्मा जी, इतो मोह राख्योड़ो चोखो कोनी है। राम जी घर जावता जावता पाछा परा आया। हाँ काकी सा, कोई जातो जातो पाछो थोड़ी आया करे। नींद के मायने सूती, नींद आवे ही मन्ने तो। लो थे झूठ बोले, देखो थे के मने नींद आवती, इतनी गहरी नींद कोई ने आया करे कोई, हैं? हैं? और मूं तो आधी डॉक्टर हूँ पछे चिंटू री मम्मी, है, नसा टूटती हाथ री। काकी सा सही केवे, बा थांका हाथ की नसा टूटे ही, थे तो टूटती टूटती नसा ने पाछी जोड़ रहा हो। नसा टूटे थांका दोनां का माथा की, बेंको इलाज कराओ, मारी नसा तो एकदम सही सलामत है। सगली सही सलामत है, जण थे उठ्या क्यों कोनी? मैं इतनी देर होगी थाने कद की उठाऊं, अम्मा जी, अम्मा जी बोलूं, जण तो थे उठे कोनी। अरे बीनणी, थाने तो ध्यान ही है, आज सुबह छोटोड़ी बीनणी कूट राबड़ी बनाई। थाने तो ध्यान ही है, मने कूट्योड़ी राबड़ी चोखी लागे है। छाछ के मायने घोळ र दो कटोरियां भर र पीगी मैं। अब राबड़ी की कित्ती गेल आवे, बा तो बिन्ने ही ठा है जको राबड़ी खावे छाछ के सागे, हैं? थे आजकल का पिज्जा बर्गर खाओ, थाने काई ठा के राबड़ी की गेल काई हुए जको। ओ, अब समझ आयो, छाछ राबड़ी की गेल आएगी अम्मा जी ने तो। यां ही दो चाटा खा लिया मैं। तो बी वास्ते मने तो गहरी नींद आवे ही। सोच्यो आराम ऊं 5-6 घंटा की नींद खींचूं बढ़िया, पर जित्ते के दोनों कागलियां वेच्या बैठ गई अठे र कांव, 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 कांव करबा लाग गई। मैं कणे की सोचूं, जाणू अबे ही जाई, अबे ही जाई, दो-तीन बार ढांसी करर ही बतायो, भाई, मैं जीवती हूँ, थे अठूं जाओ, मने सोबा द्यो। पर ए जावे, एने तो बारवो जीमणो, लाडू खाणा एने तो मारा। हैं? जको दोनों की दोनों अठे के अठे जम्योड़ी री मारे माथा के ऊपर। मैं सोच्यो, एकर उठ जाऊं तो पाछी मने नींद कोनी आई और मारो माथो दुखबा लाग जाए। जको मैं सूती काई री, तो रोवा कूको मचा दियो, आराम ऊं सोबा ही कोनी दी, गांव ने भेळी करबा लाग गई। आ काकी तो है ही भाटा बिड़ानी। पर मारी बहू का देखो ना, हिया गांव गया जको है, सासू ने हिला देवे, बैठी बैठी काई केवे, बक्सा की चाबी आपके कन्ने राखे, तो थाने सौंप दियो इतनी जल्दी, कोनी? छोटी काई है वो सब? जीजी मने काई ठा काई है, मने तो एक काकी सा कियो, अम्मा जी की नसा काम कोनी करे, अम्मा जी गिया परा। कोई? मूं कियो? ए राम, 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 राम। ओ चिंटू री मम्मी, मूं कणे कियो भाई? हैं? मूं कणे कियो? ए भाई, मूं कणे कियो है तो? ए भाई, मूं तो कणे री थोरू बातां करे ने आई, अम्मा जी तो लाण हूती हती, हैं? और हूती हूती ने थो तो मार दी। ए भाई, कलजुग देखो, देखो अम्मा जी थोरी बीनणी। ए आजकल री कलयुग री बीनणी अम्मा जी, ए सोचे सासुआं मरे तो लार छूटे, माने सेवा नी करनी पड़े। राम, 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 वाह, वाह, चिंटू री मम्मी। काकी सा, थे ही तो कियो, हैं, अम्मा जी जावे। मूं कियो, ओ मूं कोई कियो, हैं, मूं कोई डॉक्टर हूँ जको कियो, हैं, चिंटू री मम्मी, ओ देखो नी जीजी बाई, मूं तो अनपढ़ लुगाई, मने तो कबूतर री टांग ही नी आवे पढ़णो, ने मने कहे के थो कियो, मूं कोई डॉक्टर हूँ? ए भाई, झूठो झूठो इल्जाम लगावे, अम्मा जी, आ थारी बीनणी थारी सेवा नी करनो चावे, मूं कूं थने? ले ले आजा। काकी सा, तो काकी सा कोई डॉक्टर है? थे क्यों थे आधी डॉक्टरी पढ़ियोड़ा हो? सहेली है, मारी सहेली है। ए कोई वेई, मूं तो एड़ी भोली ढाली, ने मारे ऊपर एड़ो इल्जाम लगावे। अम्मा जी हो, मूं तो एड़ो कोई नी कूं, मूं तो थोरी सगी हूँ, मने तो ठा है, थे सूता है ता। लाठी दीजे तो अठीने। कठीने गया? मैं तो पहले कियो, आ काकी सही कोनी है। सच में छोटी, मने यकीन कोनी हो रियो कि तू काकी सा की बातां को विश्वास कर लियो। काकी सा ने हर चीज को अधूरो ज्ञान है और अधूरो ज्ञान हमेशा खतरनाक होया करे। समझ में आयो कि यां कोई की बातां को विश्वास नहीं करनो। 10 बार कह दियो मैं, ई काकी के कने नहीं बैठणो, ई काकी के कने नहीं बैठणो, पर नहीं, साथणी मिली तो बस एक काकी मिली ने। सही केवो थे जीजी। अम्मा जी सो जाओ थे, कोई उठाऊं न मत थाने, थां जचे जद उठ जो। इत्ती बेगी मैं कठे कोनी जाबाळी हूँ, समझ गई ना बीनणी? और बक्सा की चाबियां तो हाल मारे कने ही रही, समझ में आयो? सही जे ना बक्सा की चाबियां।